सेवा करके अपन पुरखा के आशीष ला ओखर पाथन। चलो बताथंव हमन कइसे पितर पाख मनाथन। हमर संस्कृति म देवी देवता मन के पूजा करे के संगे संग अपन पुरखा मन ला घलो सुरता करे के अउ श्रद्धा संग जल तर्पण करे के संस्कृति हे, जेला हमन पितर पाख के नांव ले जानथन। घर के दुवारी ला गोबर म बने लीप के चौक पूर के सजाथन अउ अपन पुरखा ला दतवन पानी देथन। उरिद दार के बरा संग बबरा, गुड़हा चीला बनाथन अउ कुंवर तुरई के साग संग ओला भोग लगाथन। धर के कुसला हाथ म पितर ला पानी देथन। पहिली पितर के पूजा, तहाने दूसर काम ला करथन। जउन बड़ मेहनत कर करके हमला पोसे पाले हे, हमन ला सुख म राखे बर अपन सुख ला तारे हे, अपन उही पुरखा के त्याग के आभार जताथन। हमन छत्तीसगढ़िया मन के अइसे पितर पाख मनाथन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक अउ नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज हे हमर घर पितर पाख, आप मन तो जानते हो, अभी बरबट्टी सुधारे लगी। अउ का का सब्जी मा तुरई। संगवारी हो, वीडियो में बने रहे। चल जल्दी। अउ ओकर नोक मन ला निकालना हे बरबट्टी के। हाँ। चलो ठीक हे। का का सब्जी हे तुमन ला पूरा। तो संगवारी हो, हमार घर ले तोरई सब्जी रांधबो। मतलब बना के अभी सुधारे लगी ला। कपाट लगा के। डिस्पोजेबल ला लगी, पतरी हवे हमर घर। लहसुन ला लगा। लहसुन ला कहाँ छील की माँ हो? कि चल जल्दी जल्दी सुधार। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। जय हिंद दोस्तों। टेक्नोलॉजिया, टेक्नोलॉजिया। आगे के प्रोसेसिंग मोर बाबूजी ह बोलही, त संगवारी आज पितर कार मनाथे। हाँ। बता गा। बताओ, कार मनाथे पितर? चल रे। बताओ। आज पितर कार मनाथे। हमर ससुर ला मानथे। हो गए, यही बदला बोलना हे, ओकरे बाबा। चल रे। ते तोरई मन पूरा छोला गे संगवारी हो, देख सकत हो। एला अब कटिंग होही। आलू, का साग रांधे तू? का साग रांधे रे, बरबट्टी तोरई। अउ का का रांधथे? ये दे आलू। टमाटर चटनी। आलू, आलू तुरई यार। बोले बर करे के बेटाने। बता। उहल देखथन ता नो टीवी में। हाँ। इंदिरा मन देख के हंसी। या चिन्ह थे वो सबके वो। जैसे दाई मन के इसमें। पितर पाख। आज हमार घर दूसरइया दिन हरे। पितर पाख में पानी गिरथे हो? हमर घर तो हद। हमर घर नहीं जला। हो, पितर पाख में दिया नहीं जला। भगवान है जब वो मोटे बगड़ मंदिर में पहले कहा है। अब जमाना बदल गया है भैया। इंसान ला छोड़ के गे अभी वो थोड़े चल दे, भगवान अपन उहिच कर। समझ गए। फोटो मन हाँ निकाल के नहीं चल दे। तो संगवारी हो, फाइनली हमर काम हो गया। अब थोड़ा माँ मन काटही ला, छीले छाले के जो भी काम भी टोरे वोरे के, टोरे माँ मन के काम बचे। अब रोटी बनाबो त फिर एला पूड़ी चपके बर लगही हमन ला। अरे ला थोड़ा मिक्सी में पीसे लगही, लेके चलता हूँ पीसे बर। पीस क्या हो? हाँ, वो एल पीसे ल किहिसे। कहाँ पीसे? मैं नहीं जानी, तोला अच्छा पीसथे किहिसे। मोर नहीं आता था पीसे, मैं काम में जात हूँ। हाँ गा? कहाँ जा? परमील घर, मिक्सी ओकरे घर। छोटू मन करके मांग नहीं करते मिक्सी। तो संगवारी हो, दार ला पिसाए नहीं हो, फिर वापस धर के लाओ। देखते हैं घर में पीसूँ नहीं। ये ले चलो। यहाँ तो संगवारी हो, देख सकते हो, हमारे घर चूल्हा चालू हो गया है बड़े। अभी ये खाना बनही, टमाटर चटनी या टमाटर कटाया है, हैं? वो काम करत हे बेचारे। ओके, वो बनते थे मोर बर। सुना क्या? ये भी मेरी गलती है। नहीं भाई, मेरी गलती है। नहीं, नहीं, मेरी गलती है। तो संगवारी हो, लहसुन वहसुन मिसा गया। बने भस के रेडी हे, लेकिन शाम को खाए बर बुलाथन हमन। दे बस नहीं कटा हे, ती बरा बनाए बर। चल माऊ, कते कते काटे के बचे हे, एला काट। ये दिन फूल में नहल जा। लाल लाल टमाटर लगा, तो कढ़ी में रुक रांध। नहीं, आज के नहीं कढ़ी, कल रांधब कढ़ी, अपन नहीं बन। हाँ, बेटा। तेला काटे हो, अबे बाकी निमन काठिया में सीधा महिला जान। टुपी लगा ले, महिला हो। हाँ, दूध भी लाल लग। सब्जी अब बन के रेडी हे। हाँ, एती बड़ा भजिया बनत हे, तेल अभी गरम होत हे। अभी काटहूँ ना माँ, मोला रोटी चपके ल कहा, त मैं चपकहूँ शायद। ये देखो, तो पछिन आ गया। ऊपर में पंडाल लगे, थोड़ा हरा हरा दर्री। का होगे तुमन ला? अब पाँच 10 ड्रेस, अब 10 10 ड्रेस दे, पैसा मन ला दे हो। कौन कौन धरे हो? देखो, पैसा ला अच्छा धर लेते हैं। मैं मतलब ज्यादा देखा, 10 रुपया केला, 20 रुपया बना। मैं बाबा टिल्लू। अरे बाबा! संगवारी, हमारा भी आधा काम हो गया है, देख सकते हो, लोग बचे हैं काम। अब हम सीधा काम करने के, तो हम लोग वीडियो में बने। तो संगवारी हो, अभी चटनी बना, गले नहीं अच्छा। अभी 3 बजे संगवारी, तो खवैया मन अभी खेत खार गे, मन लगभग 5-6 बजे आथे। कैसे निकलत हो? गुटलू गुटलू काट लो, थोड़ा बड़े बड़े काटथे नहीं, तो जल्दी करथे। तो उससे मेरा क्या फायदा? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अच्छा, ठीक है, समझ गया। हमार पहला खाने वाले आए, सब तो अरे नोनी, कैसे नोनी? सीट है। ये हमारा खाना खा रहा है, बढ़िया। यहाँ पे देख सकते हो। का साग है? नहीं जानों। हमारा तो साग वाग नहीं रांधे, भाते भात ला खाओ ना यार। दार भात हवे हमारा, दार भात रांधे। चटनी बना, लेकिन तुमन ला नहीं दे। कढ़ी बना, तुमन ला नहीं दे। सब्जी बना, तुमन ला नहीं दे। हमन खाबो ला। हाय बोल। तो संगवारी हो, मैं यहाँ अभी ना हूँ हमारे गांव के बांधा कोती नाली। पानी भरा है। ये हरे नाली हमारे गांव के, तो सबसे बड़े नाली ये हरे हमारे गांव के। तो संगवारी हो, अभी सूर्य डूबने वाला हवे। मैं इतनी मस्त, तो क्या ना संगवारी, बहुत ही मस्त शांत, बस चिरई मन के आवाज सुनाई, अपन सुन सकते हो। एती आबे ना संगवारी, मन बहुत ही मस्त शांत लगथे एती आथव। तो संगवारी, वीडियो पसंद आइस होही ना, लाइक शेयर सब्सक्राइब कर देना। मिलथन अगले वीडियो में, जब तक ले बने रहो।